नया साल के बहुत बहुत बधाई हो संगवारी हो, आप सब्बो झन ला। अब फिर से हमन नया ब्लॉग लेके आ गे हन। अउ आज मोर अम्मा पापा मन घर जाने वाला है नया साल के दिन में हमला छोड़ के। तो चला अपन अम्मा मन ला, अपन बाप मन तो जाते जाते एक ठो वीडियो बना देथन ओकर साथ में। फिर कब मिलही ना कब, अभी तो हमन नहीं जाथन घर। चला संगी हो। अम्मा, ए अम्मा, वो का का पैक करत हस? ए दे संगवारी हो, मोर अम्मा घर जाथे। कोने मा ताकत है अम्मा? अम्मा, कोने मत जा कहत हे? हाँ? घर वाला मालकिन ह कही गा। काबर कही तोर घर, तो मन काबर जाना कही? तो मोर बेटियो जात संगवारी हो घर, तहूँ जात हस बेटी घर, तो तैयार नहीं होस? संगवारी हो, मोर बेटा के घर जाथे त ना आटा लाहे, ना चाउर लाहे, ना दाल लाहे, उन बस सोझे भेजत हे। तो रोटी बाद में बनाबे ना गा, अभी बना के का करबे? अभी जाना है ना, 12 बजे गाड़ी में मैं जाबो ना, का करते ना। भैया अम्मा नहीं जाता, तय बस जा, जा वो घूम के आ जाबे अम्मा भैया। जा, जा घर जा। अउ? त तोरे घर में तो इला जान नहीं देथे वो। अब मोर पापा डाई लगाए है, मेछा दाढ़ी बना के रेडी हो गए है। तोर आए के विचार है धन नहीं है गा? पापा? ये देखत संगवारी हो, डाई मेछा में कलर। आ ये देखो नतनीन। मोर महतारी, ये देखो। त तय आबे धनिया चम्मा वापस। त मोर घरे कुरिया नहीं है त नहीं है कर रे। त कोन कथे तोर घर कुरिया नहीं है कहिके? हाँ। त रोटी पीठा नहीं बनाओ अम्मा? भूखी रहबे तैं हा। मैं नहीं रह, तैं हा रहिबे भूखा। ना, हाँ, तैं हा रहबे, मैं पैसा भर अपन बार। हाँ पापा, पानी गिरत किसके घर जा? पानी छोड़ी। तो संगवारी हो, आज नया साल के दिन में पानी गिरत हे मोर घर में। ये दे, पानी चालू हो गए हे, देख सकत ह। नया साल के दिन घूमे जाबो कहत हन, घूमे नहीं जा सकन। अब पानी गिरत म मोर बाप, मोर महतारी, अब मोर बेटी घर जात हे। पढ़े बर जात हस? अभी कौन एडमिशन लेथे बेटा? मत आबे। त मोर अम्मा मन के सामान पैकिंग चलत हे। त कै बजे ट्रेन पापा? ट्रेन हवय, छत्तीसगढ़ हवय। छत्तीसगढ़ तो हम नहीं जानी का है। पानी गिरत हे संगवारी हो। जात हो अब मैं अपन कमरा में, अभी ओकर सामान वामान पैक कराई चलत हे। ये दे जात ही खब आटा वाटा लेके यहाँ रोटी बनाही। चला संगी हो, ब्लॉग में बने रहिहा। पानी बने गिरत हे। त ये दे संगवारी हो, पूजा ह आज भात साग रांधत हे। अब एला सबसे ज्यादा खुशी होत हे कि ओकर सास ह घर जाथे। हाँ पूजा, ए पूजा, ए पूजा। काय? त तोर सास ह घर जाथे त ओकर बर का का बना के जोरबे? कुछ लाए जो बना के जोरिहा। का लावं? काला बीजा ले आ। हाँ? ले आ। आटा? त संगवारी हो, कहत हे आटा ला ले ह। अउ एला एखर बर खुशी हे कि दुनों सास बहू रथे त लड़ाई झगड़ा अड़बड़ होथे। त आज एला छोड़ के जात हे घर। भात साग रांध डरिस हे, आगी तापत बइठे हे, देख सकत हो। त नया साल बर कोनो कति तो घूमे नहीं जाथन, हमर इहाँ पानी गिरत हे। लेगव नहीं का ना। कहाँ, का कहे पिताऊ बोलता? कभू तो लेगव नहीं। कहाँ नहीं ले गए तोला मैं? घूमे। कैसे नहीं गए घूमे? अगले साल नया साल पर घूमे नहीं गए रहे? कहाँ गए रहे घूमे? पिक्चर देखे गए रहे। चल झूठा लबरा। शकल देखे पिक्चर देखे लेके। तो हमर जिंदगी तो बाहरे में कट जाथे, तो कहाँ लेके जाए तोर पिक्चर देखाए रे? मनसा देवी जाबो कहत रहे संगवारी हो आज। आज पानी गिर दिस, देखा पानी ये दे गिरत हे, झिमिर झिमिर गिरत हे पानी। अब कहूँ घूमे जाल तो सकन नहीं हमन ह। अउ ये मोबाइल में व्यस्त हे। त का अम्मा बर का का भेजत हस घर जाथे त? हैं? का का भेजना बता? कुछु तो भेजत होबे रिमझिम बर। सोना मन बर। का भेजबे? मट्ठी भेजिया। अउ? अउ बिस्कुट भेजिया बस। बस दुए चीज? त पैसा धरे हस? त नया साल बर बधाई दे दे। हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। एती ल देख के कि ना? हैप्पी न्यू ईयर संगवारी हो। राधे राधे। हैप्पी न्यू ईयर तो हर साल बोलता, ये साल राधे राधे। राम राम नहीं बोला। अनुराग सुत गे। हाँ, वो तो कब के सुत गे रे। तो ये दे संगवारी हो, मोर अनुराग ह सुते हे, देखात हूँ मैं ह। मोर बेटा ला छोड़ के जाथे एकर दादी मन घर। ए दे मोर लइका ह सुते हे मस्त ओढ़ के, सुकून से सुते हे मोर लइका ह। त संगवारी हो, हमर वीडियो ल देखे करा, फॉलो करे करा, लाइक करे करा, सब्सक्राइब करे करा वीडियो ला। आ ये दे पूजा हे। त तै कब जाथस ओ घर? देखबे, तोर आवाज कम आथे, मोबाइल के आवाज ज्यादा हो जाथे। मैं 10-11 के जहाँ पैसा था। त संगवारी हो, पूजा हो 10-11 के जाही मोला छोड़ के, अब बच जहाँ मैं अकेला। अब मोर जिंदगी बाहरेच में कटे रथे। अहो, ते आनी डौकी लाइक तैयार है, तो ले आवे बढ़िया, मैं घर जाता हूँ। नहीं लाव रे तोला, तोर सिवा कोन आही मोर संग में आने डौकी रे? अब बड़े आगे। कैसे बड़े हाल भजिया नहीं दे हा? होशियारी मत मार, बुलाए तोला। ए, तू मैडम, तू वहाँ चल दी। वो घर तो मान नहीं रहा। बैठा। वो क्या है? पौवा तो कहाँ है? पौवा रखे हो ना दे? लेके तो गए हैं। क्या लग रहा है पौवा के? बैठा। जा तो सब्जी मन पल बे ले आवे। काला है? दरमत डाल। दरमत नहीं ले जाही, तह जा। देवा ने खुद से पड़ोसी उधारी गरीब आदमी ला। ना, तो 1 रुपया मन दे। ठंडा ठंडा मौसम में। तुमन हमन ला दे दो। आज रोजी का ना, पेड़ मारते रोजी बंद किए। त मोर भैया ये दे आहे दारू पिए बर पैसा मांगे ला। कहाँ जाते? कहाँ जाते? काम में। तो जावा था, बोले सी। पानी, बाल्टी से जाते कोई नहीं बोला। काय बुता करते? वो पेंट करे तो। पेंट करे? पेंट करे ला, मिक्सचर मशीन ला साफ करत, इसने ओइला काम करे ला बुला है। हाँ। तब भैया पैसा मांगे आ रही संगवारी हो, हमर ती अब 1 रुपया नहीं है पैसा, होही तो तुई मन भेज देवा। अब पूजा आज बहुत खुश है, ओकर सास आ जाथे घर। नहीं पूजा? बहुत खुश है ना पूजा? दुख लगत हे, छोड़ के जाथे, तोर बेटी ह जाथे, तोर बेटी बर का का भेजत हे? वो बेटी पैसा नहीं है। पैसा नहीं है त संगवारी हो, आज हमर लइका बर पैसा नहीं है, काबर के हमन ला परमानेंट में मिलथे पैसा। 10 तारीख के मिले रहतिस पैसा त मस्त कपड़ा वपड़ा लेके भेजे रहते। जाने संगवारी हो। जा गाजर ला महू हलवा बना। गांजा पीबे? गाजर। गाजर? तो तोर हलवा खा के मन चलत हे? का हलवा खाबे? गाजर हलवा। गाजर के हलवा खाऊं का संगवारी हो। अब मैं पानी गिरत में तो अभी जाम नहीं पूजा, बाद में। गाजर ले आबे, तेल ले आबे। अउ उधार लेके यहाँ पैसा तो है नहीं है। पापा पूछ लेबे। ओकर से का पूछे? उधारे तो मट्ठी उट्ठी ले लगी। त संगवारी हो, सामान वामान लेके आगे ने। ये दे सामान लेके आगे ने, ओकर खाए खजाना। ये दे मोर डौकी पीछू पीछू आत हे। मोर बेटी बर सब चीज जोरत हन, घर में खाही। सब सामान लेके आगे ने संगवारी हो, अब जात हन अम्मा ल दे हन। ये दे सब सामान देत हूँ, खाई खजाना सब चीज। अब मोर पापा तैयार हो गए हे। अउ मोर बेटी हे, ओ दे बेटा तोर बर खाई खजाना ला हे ना, खा लेबे। हैं? अब ओखर चिप्स कुरकुरे हे, भरे हस ना? मुर्रा, मुर्रा थोड़ा देर में लेके हाँ इसे। ये दे सब चीज भरा के संगवारी हो, अब जाके कर तैयारी होथे घर। मानसू के है? हाँ, सब मानसू के हो। वो दोनों सोना ल दे देबे, मट्ठी और बिस्कुट इस्कुट ले। और सोना बरे, बाकी है मानसू बरे, सब ला जोड़ दे। ये दे ओकर सामान पैकिंग हो गए संगवारी हो। वो दे बेटी हे। नहीं रहिस फल्ली पैकेट। तो अभी कट जाके तैयारी होत हे संगवारी हो। संगवारी हो, पूजा ला खाए के मन चलत हे आज गाजर के हलवा। अउ एखर बर लेके आए हंव आज गाजर मैं ह। काय, कैसे करके बनाथे बता तो हलवा ला। नहीं खाए हंव ना मैं ह, इमन नहीं खाए हे, वीडियो देखे मन, इमन बनाही। बता ना वो कैसे बनाथे। हाँ, वैसने बनाथे, मतलब तेला बनाए नहीं आता, यूट्यूब ले देख देख के बनाथे। मैं बनाए तो कैसे बनाहूँ, ऐसे बनाथंव महूँ, देख। देखा संगवारी हो, ऐसे बनाथे। अब आप सब झन ला नया साल के बहुत बहुत बधाई। बढ़िया रहिहा, बढ़िया खुश रहिहा आज के संग में दोस्तों। मैं तो दुख हूँ। तैं का दुख हे? तोर बेटी घर जाथे तेखर ले। आज एकर बेटी ला छोड़ के घर जाथे अपन दादा दादी संग। जाने संग दुख तो हमू मन ला हे, काबर के हमर बड़े बेटी जाथे, कभू छोड़े नहीं हन अकेला, त आज वो घर जाथे, दुख तो लगबेच करथे। तो चला संगवारी हो, ई ब्लॉग में बन के रहा, जाथन रोटी पीठा बनाबो, अउ मन ला घर भेजबो। बाय बाय।